क्या भैया जरा कौन है? ठीक। कौन है घर में? कौन है घर में? मार भइल बारे हम जोकनू का घर यही है। तो जोकनू के घर ये है। जोकनू के नाम से ज्वाइनिंग लेटर आया है। ज्वाइनिंग लेटर। हाँ। बाबू कोनो के मर्डर नहीं करने कइले ना नहीं। इता मेरे नाम में ज्वाइनिंग लेटर। सर जी ए पापा खटिया खटिया बोलावले खटिया सखी सैया मिलल बकलोले हो नहीं रतिया में हमरा से बोले हो नहीं रतिया में हमरा से बोले हो सखी सैया मिलल बकलोले हो नहीं रतिया में हमरा से बोले हो। बाबू रे क्या बाबू कहता है? बाबू रे हाँ तो बाबू है बाबूजी बोल बाबूजी समझ ले। हाँ बाबूजी आज बहुत खुशी के दिन बाटे। का के खुशी के दिन बा? आज बहुत खुशी पाले ले बारे बताओ बता दी। हाँ बताओ बोल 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 बता दी कि खोल के दिखा दी। खोल के क्या खोल के दिखाई? मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो। ऐसा गाड़ मर में कहा रे? हम तो हार गाड़ ना मारब। हम सरकार के गाड़ मारे बानी। सरकार के तू ही गाड़ मर रहे बाबू ज्वाइनिंग लेटर आइल बा। ई का के कहाला जोनी लेटर? ये है सरकार के ई गाड़ मारे के फिर बानी। हां पुलिस वाले मिले। बाबा तू पागल बड़े हमार मार दे ज्वाइनिंग लेटर। पागल बानी पागल बानी तू सारा पागल बारे तू पागल बड़े बाबा तू पागल बड़े। सारा के पढ़ाई नहीं लिखाई नहीं हम तोरा के सरकार के नौकर बने खातिर की आपन नौकर बने खातिर दूगो बेटवा साले दिन भर काम करता है सरकार के नौकर बनबे हमारे नौकर बने के बाद तोरा समझ ले। बाबा तू एकदम पागल बड़े न तर भैया के तो नौकरी लाग गई। हाँ भैया हाँ नौकरी लागी ना पहले थार ले जी। हाँ हाँ हमार लान नहीं ले थार का ले पहले ना घरवा बनाइल जी। अच्छा हाँ चुतिया बनल हवे नीचे कतई के पहले घर बनवाइल जी तब अपन थार लान लेत रही है ना। पहले घर बनाई हाँ ये कहता भैया पहले घर बनवा लिया हाँ खा ले जी। हाँ तब बैठत रहसन तब ओकनी के छोड़ाई जी तब न शान से चला जी मोच पाँच धके। हाँ अब ये सही बात कहला है कहते भैया तोरा के कितना समझाओ तो एकदम दिमाग भत्तर हो जाता रे। हैं बहुत हंसले बस भैया भैया रे मारे तो पापा हमार जनरेटर फाड़ देले बा। जनरेटर पापा फाड़ देले बा का रे फाड़ देले बा?
ना रे बहन चोदवा हमर जुआन लेटर फाड़ देले बाटे। आय हो दादा ज्वाइनी लेटर फाड़ देले बा। आय हो ई त किस्मत पर पानी फेर देलस। बाबू लेटर फाड़ देले बहन। हाँ रे अरे एकर बोई तो हम सपना के सोचले रही कि 5 व्हीलर पर घूमब रे। अरे बहन चोदवा 2 व्हीलर सुनले बानी, 3 व्हीलर सुनले बानी, अब 4 व्हीलर सुनले बानी, ये 5 व्हीलर कहाँ ले आगू रे? भाग ससुरा 4 गो नीचा बा एगो पीछा बा 5 व्हीलर ना हो गइले। हां तोरो लेटर फाड़ लाड़े चाटे के भाई अब रे अब का करबे। इहो बहन चोदवा सही बात कहता। हां दिमाग रखले बा, नहीं तो हमके का जानत नहीं कि 5 व्हीलर का होला। नहीं पढ़ लिख के लाड़े चटबा जा का करबा जा लेटर फाटिए गइल त किस्मत मलस गाड़ त नौकरी का होई लाड़। लाड़े के दोस्त बाटे हैं बाप हमनी के पागल भइल बा त। पागल आ गइल बा तो एगो दिमाग में आइडिया आइल बा। बोल त बताई। बता अरे भैया बोले चले के बाबू के तीनों जने मिल के गाड़ मार दे। अरे भाग रे ससुरा बाप के गाड़ मारल जाला रे। हां पढ़ लिख के लाड़े चटत हवे। हां एगो हमरा दिमाग में आइडिया आइल बा, कहसन तो हम बता दही। बोल बोल भैया बोल पढ़ल लिखल तू आदमी बा बोल। हां त सुनो सन, जैसे कि बाबू के देखो सन दिमाग आउट हो गइल बा। अच्छा आ ले चलो सन ओझा बाबा भिरी झलवावे खातिर। अच्छा ठीक हो जी। हां देखले तकले बा कहीं। अरे हम मिलल बानी बाबा से, उनकर तो दिखावला जे हम नौकरी के हमर जवानी लेटर आई रहे। अच्छा हां चल बाबू चल जी है रे। अरे ओकरा भारी बा म उनकरो उपाय बा। कौन उपाय बारे बता। उनकर कछवा खोल के उनकर के सुंघा दिया उ बेहोश हो जी। हां अच्छा हां सही बस बांध के कहत लेके हवे। चल जाई। चले के हां उनकर कछा बहुत महकेला। चल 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 चला सा चल चल चल। अरे तोरा माई के रे पे कौन हो सरे? अरे बाबू रे छोड़ सरे। आज तोरा माई के आज चुसाना रे। आज साला छोड़ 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 छोड़। पापा तो कितना बिल बारे? अब राज भोगो बहुत हमार जवानी लेटर फड़ले बड़ा थे। राम नाम राम नाम छोड़ो नाम। एक चेला दोहा सुनाव तो हम तनी भगवान में लिंग होके जाता। के बस सुना तू गुरु। जल्दी बोल। झूठो के करता रजोगी ए मन भोग बाबा। यही दोहा है तो रे मन भोग बाबा वाला। गुरुदेव कुछ गलती से ना बोलता। पूरा गलती बोला तू बोले। इग्नोर किया दिल तोड़ दिया भोसड़ी को मैंने छोड़ दिया। तुमको जन्म से है क्या रे ये मोहब्बत का चर्चा इसलिए यहाँ आया है। अरे गुरुदेव का है करी तनी के खड़ा होकर के तनी हनुमान चालीसा सुनाव सकते। हनुमान। हाँ हाल हनुमान छोड़ो छोड़ो हमरा के आए हो। अरे कहाँ लगा तब सरे आज तोरा माई के। अरे छोड़ो सरे आए हो तोरा। अरे कुटिया बाबा की शमशान घाट लौकता। अरे चुप हमारा भूत धइले बा तारा माई के। ना धइले रही त लव लेटर पढ़ता। आए हो तारा काहे के लेटर फाड़ देले हो। छोड़ो सरे हमरा के। बाबा हाँ एकरा भूत धलेल बा हमरा पापा के। देखी ना हमर जवानी लेटर फाड़ देले बाटे, तनी देख लीही एकरा भूत धइले बा का धइले बाटे। घबरो मत बेटा अभी हम देखा थे। या जय काली जय काली जय काली जय खप्पर वाली दोनों कान बजावे ताली। एक पीपर पर पिपरावटा बोले खोल धर्म के ताला। अब बिना ये ओझा के देखले होई ना तोर भाला। बस मंतर मंतर बोलो।
अरे अखिया दे दो ना जरिया गुरु अपा मारा दे दो ये बापा भाजी आहू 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 अरे मुर्गा चाही मटन चाही आ साथे दरुइया चाही रे बेटा भाजी आहू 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 आ ठीक हो जाई तोर बापा भाई आ घसिया खियाऊ ए बच्चा भाजी अरे मारब ऐसन मंत्र जंतर बन के उड़ी ए मिता भाजी अब मार दे भेड़िया दू चू का होई ए बापा भाजी अब रस्सी खोल तोनी के बाप अब 1 मिनट में ठीक हो जाई है टेकर चड्डी कौना रंग के बारे है चल सुहा धुमारी दे दे धुमारी बाबा अरे अरे तेरा माइके सुनो सर हमार बात सुनो सर अरे बाबा बाबा ही हो ये ढोंगी हो अरे हमार लेटर तो फरवरी बा उहे न ले जात रहे पढ़ावे के तो चाचा तो पहुंचे जाए अरे पटीदार के गान मारा सजा करे और सब ले जा ठीक बात उनके बाप ठीक बा पटीदार के गान मारना ले जल्दी रे और ले जा